एंग्है एड़पा नू जेते भी पाही बरचका हेद्दे गेच्छन ती आयो बाबा, भाई बहिन, लोल्हा जोल्हा ख़द्द ख़र्रा, धरम गही अगुवा, धरम गही सोचो और एंग्है पद्दा ता नायक पूजा, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। और एंगा गे गा इन्द्रिइम बआ गे ताकत मल्ला, आयंग चाला गा उपास चिच्चा, लेकिन छह रोज गा कोड़े उइया, लेकिन सातवाँ रोज नू एंगन खरदाचा चिच्चा, होमज के एकदम सर्दी बुखार जोर ती एड़पा नू गलती नंजा का एन्दरा नंजा अदिन गा बल्ललदम, लेकिन आयंग चाला जबरदस्त एंगा गे नेला चोआ गे एकदम खेट चोआ गे एकदम ताकत मल रहचा। भर उल्ला एन बिटरकन एकदम हड्डी गुट्ठी कमजोर मना हेलरा, एकदम खेट खेक्खा चोआ मा हेलरा लग्गिया। लेकिन हिम्मत नंजकन एन और लेकिन ना कोड़े हूँ रअदम, एंगा गे सात रोज निर्जला उपास बरचा। लेकिन आयो एंगा गे हुरमी चिच्चा और लेके इन्ना पूर्ति हूँ नंजा और एन्दरा बओन इन्ना बअर की होरमारिन सौंसे जिया ती जय। जय सरना। मानिम और पूरा नाम के साथ। अजय धर्म बाबूस गे उपास तोड़आ गे नंग्है धर्म बाबा चितरंजन उराँवस बाचा, सावित्री धर्म आयो, सावित्री उराँव, पिंकी उराँव और नंग्है पुष्पा आयो बरचा के मला अदिन हूँ नामे पिंजका रहचस। और पद्दा ता नायक पुजार। पद्दा ता नायक पुजार अगुवा बाबा अगर होरमर गे नामे पिंजिया चाला आयंग बरा होरमर संगे संगे उपास तोड़ो चो।